दिल से बोलो ना। गरीब लोको, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, उन्हां नूं कैह्दा दर्द लोको, उन्हां नूं कैह्दा दर्द लोको। जेह्ड़े बन जांदे सतगुरां दे चाकर, जेह्ड़े बन जांदे सतगुरां दे चाकर, उन्हां नूं काह्दी थोड़ वे लोको, उन्हां नूं काह्दी थोड़ वे लोको। जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ। सुस्वागतं शरणागतं गुरुदेव। स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मेरा रोम रोम, सारे बोलो। मैंने ऐसा सतगुरु पाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया। मैं तो बंद कली थी बागों की, मैं तो सतगुरु ने फूल खिलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने फूल खिलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मेरा रोम रोम हर्षाया है। ताली। मैं अंधकार में पड़ी हुई, अंधकार में मैं तो पड़ी हुई, सतगुरु ने दीप जलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने दीप जलाया, ताली, मैंने ऐसा सतगुरु पाया। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया। मेरी बीच भंवर में नाव पड़ी, मेरी सतगुरु ने पार लगाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया। सतगुरु ने पार लगाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया। मेरा रोम रोम हर्षाया। सतगुरु ने गले लगाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने गले लगाया है, मैंने ऐसा, सब गाइए। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने मोह माया में मैं फंसी हुई, मोह माया में मैं फंसी हुई। सतगुरु ने फंद छुड़ाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने फंद छुड़ाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु है। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। बोलो श्री सतगुरुदेव भगवान उमापति महादेव की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बोलो शंकर भगवान, उमापति महादेव। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ, जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। दुध कालियां कावां वे, दुध कालियां कावां वे। सो चिट्टी चंगेआई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। इस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना। चरनां च रखी मालका, इस दम दा वसाह कोई ना। जी चरनां च रखी मालका, इस दम दा वसाह कोई ना। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। आटा गुन्ननी आं धो-धो के, आटा गुन्ननी आं धो-धो के। जे साडे घर आयो गुरु जी, दुख दसने आं रो-रो के। जी साडे घर आयो गुरु जी, दुख दसने आं रो-रो के। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। भुल्लियां नूं पाह दित्ता, भुल्लियां नूं पाह दित्ता। ना तेरे विच रब दिखया, तैनूं सजदा मैं तां कीता। ना तेरे विच रब दिसया, तैनूं सजदा मैं तां कीता। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। बुआ पलकां दा टोह लैण दे, बुआ पलकां दा टोह लैण दे। गुनाहां दा मैं भरेआ, लग चरनां च रोह लैण दे। गुनाहां दा मैं भरेआ, लग चरनां च रोह लैण दे। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा रजामंद सोहणिया। हां, दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा सोहणिया। जी दुनिया ते सोहने बड़े, सानूं तूं नहीं पसंद सोहणिया। जी दुनिया ते सोहने सोह्ने बड़े, सानू तू ही पसंद सोह्नेआ। सोह्ने फुल्ल बी गुलाब देआ। सोह्ने फुल्ल बी गुलाब देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां। साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां। साडे गुरां जी दे बाग देआ। आटा गुननियां दो कोके, आटा गुननियां दो कोके। साडे घर आयो गुरु जी, दुख दसनियां रो रो के। जी साडे घर आयो गुरु जी, दुख दसनियां रो रो के। मैनू मक्के वाला हज हो गया, मैनू मक्के वाला हज हो गया। जी इन्ने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया। जी इन्ने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया। सोह्ने फुल्ल बी गुलाब देआ। सोह्ने फुल्ल बी गुलाब देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां। साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां। साडे गुरां जी दे बाग देआ। फुल्ल एहो जेहा नहीं खिलना, फुल्ल एहो जेहा नहीं खिलना। लोकां नूं मैं आखदी पियां, साडे गुरां जेहा नहीं मिलना। मैं लोकां नूं मैं आखदी पियां, साडे गुरां जेहा नहीं मिलना। वालेआ कावां वे, उड्डे वालेआ कावां वे। जी चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। जी चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। सोह्ने फुल्ल बी गुलाब देआ, सोह्ने फुल्ल बी गुलाब देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां। साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां। साडे गुरां जी दे बाग देआ। बोलो शंकर भगवान की जय। हरि ओम नारायण, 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 नारायण। संत समागम हरि कथा, तुलसी दुर्लभ दो। सुत दारा और लक्ष्मी, पापी के घर हो। सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु सीताराम। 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 बोलो शंकर भगवान की जय। सत्संग परमात्मा कन्नै मिलने दा इक साधन ऐ। बस जिसी सत्संग समझ आई जा, उसी परमात्मा समझ आई जा। पर सत्संग समझ बड़े घट्ट लोकें गी औंदा। सत्संग दी समझ आई ही मीरा गी। रविदास दा सत्संग सुनेआ गुरुदेव दा, अपने गुरु दे सत्संग गी समझेआ ते गिरधर गोपाल पाई गेआ, श्याम सुंदर गी पाई गेआ। उसलै मीरा दा बी बड़ा बरोध होया, जि'यां प्रहलाद दा होया। प्रहलाद ने राक्षस कुल विच जन्म लेइयै सारी दुनिया गी मैसेज दित्ता कि नेईं, राम नाम दे बगैरा गुजारा नेईं। सारे लोक हिरण्याक्ष गी भगवान मनदे हे, पर हिरण्याक्ष दा पुत्तर जेह्ड़ा प्रहलाद ऐ, ओह् नेईं मनदा। ओह् आखदा, "नेईं, झूठ ऐ, भगवान कोई होर ऐ। जे मेरा पिता भगवान होंदा ते मेरे पिता गी केह् लोड़ पेई तपस्या करने दी?" सच्च दा रस्ता नेईं छोड़ेआ उन्नै, परेशान बड़ा होआ। सच्च पर चलने आह्ला इंसान परेशान होंदा ऐ, पर ओह्दी हार नेईं होंदी, हमेशा जित्तदा होंदा। अपने भगवान दे उप्पर बंदे गी दृढ़ विश्वास होना चाहिदा, अपने धर्म उप्पर बंदे गी दृढ़ विश्वास होना चाहिदा। जि'यां प्रहलाद दा पिता पुछदा कि तेरा राम कुत्थै ऐ? आखदा, "पिता जी, तेरे च बी ऐ, मेरे च बी ऐ। इस थम्म उप्पर बी ऐ, इस थम्मा उप्पर जेह्ड़ी कीड़ी चला दी, ओह्दे च बी ऐ।" उन्नै आखेआ, "मिगी निं लब्भा दा।" उन्नै आखेआ, "पिता जी, तुसें गी लब्भना कुत्थूं कि तुसें गी अहंकार होई गेआ।" इस करियै उसदा धर्म दे प्रति किन्ना विश्वास। नेईं ते उस कुला विच जन्म, जिस कुला विच परमात्मा दा नां भाखा गै नेईं होंदा। इ'यां गै बंदा उस कन्नै जुड़ी र'वै, ईश्वर कन्नै। कबीर ने आखे दा ना, "चलती चक्की वेख के दिया कबीरा रो, दो पाटन के बीच में सावध वचन।" कबीर आखा दे, चक्की दे पुड़ चला दे होन ते जेह्ड़े दाने सुट्टे जान, ओह् सब पीसी जंदे न। पर जेह्ड़ा दाना उस किल्ली कन्नै फसी र'वै, ओह् निं पीसदा। किल्ली मतलब परमात्मा। परमात्मा दा नां निं छोड़ना, क्योंकि उ'ऐ इंसान दा एंड ऐ, उ'ऐ इंसान दा सब कुछ ऐ। परमात्मा दा नां छोड़ने आह्ले इंसान गी ना इत्थै सुख लभदा, ना अग्गें सुख लभदा ऐ, ना इत्थै शांति लभदी, ना अग्गें शांति मिलदी। तो मैं सना दा हा कि फरीद दी मां ने फरीद गी दिक्खो कि'यां भगवान दे पासै लाया। मां दा बी बड़ा रोल होंदा। फरीद दी मां दा लक्ष्य है कि मेरा पुत्तर इक फकीर बने, इक साधु संत बने, ऐसा साधु संत बने जेह्ड़ा ईश्वर दा बंदा होवे। ओह्दियां केई पीढ़ियां तरी जंदियां। पितर बी अक्खीं लाइयै बैठे दे होंदे, साढ़े वंश विच कोई ईश्वर दा भजन करने आह्ला जम्मे। ते साढ़ियां अगलियां पिछलियां सारियां पीढ़ियां दी सफाई करी ओड़ो। एह् ते पूर्वज बी बंदे दी खिलाइयै बैठे दे न। तो आखदे, फरीद दी मां चांह्दी ऐ मेरा पुत्तर साधु बने, पर बने कि'यां? इक दिन उसदी मां ने फरीद गी गोदी च बठाया, आखन लगी, "बच्चू, राम राम आखा कर।" बच्चा आखन लगा, "राम राम आखने कन्नै केह् लभदा?" मां आखन लगी, "जेह्ड़े बच्चे राम राम आखदे, उ'नेंगी राम शक्कर खाने वास्तै दिंदे।" आखन लगी, "मां, सच्च?" उन्नै आखेआ, "सच्च।" दिक्खो, मां दा तरीका पुत्तरा गी परमात्मा दे पासै लाने। फरीद ने आसन लाया, बिन्ना डाया ते बेही, अक्खां बंद कीतियां, रब रब कर लेई। मां ने बल्ले दी डोल, शक्करा दी पुड़ी लेई ते बिन्ने ख'ल्ल धरी। जिसलै फरीद उट्ठेआ, उन्नै आखेआ, "मां, तूं झूठ मारा दी। तूं आखा दी जेह्ड़ा रब रब करे, उसी शक्कर मिलदी, पर मी ते कक्ख बी निं मिलेआ।" उन्नै आखेआ, "पुत्तर, आसन चुक्क।" जिसलै आसन चुक्केआ, हेठ शक्करा दी पुड़ी पेई। फरीद ओह् शक्करा दी पुड़ी लेइयै दौड़दा जंदा उत्थै जित्थै ञ्याणे खेला दे। आखन लगा, "तुस बी रब रब आखा करो। दिक्खी लै, रब ने मिगी शक्कर खाने वास्तै दित्ती।" उसी एह् निं पता कि मेरी मां धरदी। सिर्फ मां दा इन्ना हारा रोल हा कि कुसै चाल्ली रब उप्पर विश्वास करे, और जेह्ड़ा रब उप्पर विश्वास करग, ओह् तरी जाग। बेड़ा पार ओह्दा गै होना जेह्ड़ा रब उप्पर विश्वास करे, जेह्ड़ा राम नाम उप्पर विश्वास करे। ते ओह्दी मां दा लक्ष्य कि मेरा बच्चा राम उप्पर विश्वास करे, ईश्वर उप्पर विश्वास करे। उस्सै समें जिसलै शक्कर खाने गी मन करना, उसलै गै उन्नै बिन्ना डाहियै बेही जाना। इक दिन सेवा करी करी, राम जपी जपी, इंसान दी ओह् स्थिति बनी जंदी कि उसी फिर हर बिच गै राम लब्भन लगी पौंदा। हर कुसै बिच उसी भगवान दे दर्शन होन लगी पौंदे। हर कुसै दी पीड़, हर कुसै दी दर्द उसी अपनी दर्द मसूस होन लगी पौंदी। एह् ऐसा सुभाऽ बनी जंदा ओह्दा। जि'यां जि'यां ओह् मतलब परमात्मा च इक मिक होंदा जाग ना, इ'यां इ'यां ओह् हर कुसै दा मित्तर सज्जन बनदा जाग। हर कुसै गी बिच भगवान दे दर्शन होन लगी पौंदे। ओह्दी दृष्टि इन्नी बरीक होई जाग। बस भगवान इ'यै गल्ल आखदे न कि जिसलै तुगी हर बिच हरि लब्भना शुरू होई जाग, तू ब्रह्म ज्ञानी है। ते ब्रह्म ज्ञानी आप परमात्मा होंदा, आप ईश्वर। बाणी च लिखे दा, ब्रह्म ज्ञानी का सकल आकार, ब्रह्म ज्ञानी आप निर्विकार। जेह्ड़ा ब्रह्म ज्ञानी होंदा, ओह् आप राम रूप होई गेदा होंदा, आप ईश्वर रूप होई गेदा, उसी हर बिच ईश्वर लब्भना शुरू होई जंदा। बस दृष्टि गी जिसलै बंदा बदली लै, ओह्दी सृष्टि बदली जाग। जेह्दी दृष्टि नहीं बदली, सत्संग बंदे दी दृष्टि बदलदा। सत्संग एह् ऐ कि हर समें मन करियै गुरु दा संग करना, मन करियै गुरु दी आज्ञा दा पालन करना। गुरु ने जो विचार दस्से दा, जो सेवा दस्सी दी ऐ, उसदा पालन करना। अपने आप गै इ'यां मन साफ होंदा जंदा, अपने आप गै मन उप्परा मैल उतरदी ऐ। फिर उसी हर बिच भगवान दे दर्शन होंदे। एह् कुदरती गल्ल ऐ। ते जिसी अपने आप मन मैला निं ऐ, उसी मूर्ति बिच बी भगवान निं लभदा। प्रहलाद गी कीड़ी बिच बी राम लब्भा दा, क्योंकि मन साफ होई गेदा। प्रहलाद गी हाथी बिच बी राम लब्भा दा। मीरा गी जैहर बिच बी भगवान दे दर्शन होए, नाग बिच बी सालिग्राम दे दर्शन होए। क्यों? इस सिमरन दा, ध्यान दा ओह् ऐ कि जिन्ना बंदा ध्यान सिमरन करे, इन्ना ओह्दा अंदर साफ होंदा जंदा। पर असें दिक्खना कि अस ध्यान कोह्दा करने आं, अस सिमरन कोह्दा करने आं। अस जिस चीज दा ध्यान सिमरन करने आं, ओह् उल्टा ओह्दे कन्नै मैला होंदा ऐ। अस ध्यान करा दे आं संसारी चीजें दा, अस सिमरन करा दे आं संसारी वस्तुएं दा। संसारी वस्तुएं दा सिमरन करने कन्नै होर मन मैला होंदा। सिमरन कैह्दा करना? गुरु महाराज दे बचनें दा। सिमरन कैह्दा करना? रामचरित मानस दा। सिमरन कैह्दा करना? गीता दा। सिमरन कैह्दा करना? भागवत दा। इंदा सिमरन अस करगे, साढ़ा मन अपने आप पवित्र और साफ होंदा जाएगा। एह् चीज सिमरन करने आह्ली ऐ। सिमरन करना भगवान दे गुणगान, जेह्ड़े भगवान ने लीला कीती दियां, उंदा अपने आप मन उप्परा मैल धुचदी जा। एह् संसारी चीजें दा सिमरन करने कन्नै होर संसार दी मैल उप्पर चढ़दी जंदी। और जिसलै मती मैल संसार दी चढ़ी जंदी, फिर बंदा परेशान और दुखी होई जंदा। इस करियै अपना सिमरन जेह्ड़ा ओह् साफ सुथरा रक्खो। आखदे ना, श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम। पैह्ले सुनो, फिर उसदा कीर्तन करो। एह् भक्ति ऐ। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम। पैह्ले सुनो, फिर सुनियै उसदा कीर्तन करो। सुनना केह् ऐ? राम दा नाम। फिर ओह्दा कीर्तन करना। कीर्तन केह् करना भगवान दा? गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला, गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला। मुरली मनोहर नंदलाला। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला। मुरली मनोहर नंदलाला। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। मेरो बांके बिहारी नंदलाल मेरो है। मेरो बांके बिहारी नंदलाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। मेरो बांके बिहारी नंदलाल मेरो है। मेरो बांके बिहारी नंदलाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है। बोलो बोलो। आ जाओ, हरि आ जाओ। ओए बोलो बोलो हरि जी नत आओगे, बोलो बोलो हरि जी कब आओगे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। नंद लाल सांवरिया मेरे, नंद लाल सांवरिया मेरे। ओ नंद लाल सांवरिया मेरे, नंद लाल सांवरिया मेरे। ओ राधे वाले सांवरिया मेरे, राधे वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। ना रोलेओ, ना रोलेओ, मेरे बांके बिहारी, ना रोलेओ। ना तोड़ेओ, ना तोड़ेओ मेरियां लगियां परीतां, ना तोड़ेओ। हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ। राम आ जाओ, राम आ जाओ, राम आ जाओ, राम आ जाओ। राम आ जाओ, राम आ जाओ, राम आ जाओ, राम आ जाओ। ओ मैं तो जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। मैं तो जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ। ओ हरि आ जाओ, हरि आ जाओ। हरि आ जाओ, हरि आ जाओ। ओ मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा और सहारा कोई नहीं, मेरा और नंद लाल सांवरिया मेरे, मेरा कोई ना सहारा बिन तेरे। मधवाले सांवरिया मेरे। मेरी डोले भंवर विच नैया। मेरी डोले भंवर विच नैया। ओ हरि पार लंघाने आ जाओ। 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 मेरा कोई ना सहारा बिन तेरे। मधवाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे। मधवाले सांवरिया मेरे। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 जय गोविंदा। जय गोपाला। जय गोविंदा। जय गोपाला। जय गोविंदा। जय गोपाला। जय गोविंदा। जय गोपाला। दीनाबंधो। दीनानाथ। दीनाबंधो। दीनानाथ। मेरी डोरी तेरे हाथ। मेरी डोरी तेरे हाथ। जय गोविंदा। जय गोपाल। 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 दीनाबंधु। दीनानाथ। दीनाबंधु। दीनानाथ। मेरी डोरी तेरे हाथ। मेरी डोरी तेरे हाथ। नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। गोविंद नारायण, नारायण, नारायण। हरे नारायण, नारायण, नारायण। गोविंद नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। भले घर के राजकुमारी सत्संग में ना आवे। भले घर के राजकुमारी सत्संग में ना आवे। बड़े घर के राजकुमारी सत्संग में ना आवे। बड़े घर के राजकुमारी सत्संग में ना आवे। पाप से बनी है कुतिया, घर घर टुकड़े खावे, भज मन नारायण। नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण। नारायण, नारायण। राम नारायण, नारायण। नारायण। राम नारायण, नारायण। नारायण। गोविंद नारायण। नारायण, नारायण। भज मन नारायण। नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण। नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण। नारायण, नारायण। श्रीमन नारायण। नारायण, नारायण। गोविंद नारायण, नारायण। नारायण। गोविंद नारायण, नारायण, नारायण। भज मन नारायण। नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण। नारायण, नारायण। श्रीमन नारायण। नारायण, नारायण। बोलो शंकर भगवान की जय। यह कीर्तन, पहले श्रवणम, पहले सुनना, फिर ओहदा गाना कीर्तन। भगवान दे नां दा कीर्तन सोहना सोहना करना, जेहड़ा हून अस करा दे हे। ऐसा कीर्तन करने कन्नै इंसान दे पाप धुचदे। सब तीर्थ कोलू बड्डा तीर्थ ऐ भगवान दे नां दा कीर्तन करना। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम। तीसरी भक्ति आई है भगवान दा सिमरन करना, कृष्ण लीलाएं दा, राम लीलाएं दा, बामन लीलाएं दा, परशुराम लीलाएं दा, जिन्ने भी भगवान दे अवतार ने, उंदी सारी लीलाएं दा सिमरन करना। ते सिमरन तां होंदा जे पैहली भक्ति सुने दा होग। पैहले अस सुने दा होग ते फिर सिमरन करगे। जे सुने दा गै नहीं ते सिमरन कोह्दा करना? और सिमरन कन्नै मन निर्मल, साफ, शुद्ध होंदा। शुद्ध मन विच हरि दा वास होंदा। शुद्ध मन विच राम दा वास होंदा, कृष्ण दा वास होंदा। शुद्ध मन होंदा सिमरन करने, ध्यान करने कन्नै होंदा। सिमरन, अर्चनम, वंदनम, दास्य सख्य आत्म निवेदनम। अर्चना, पूजा करनी भगवान। अर्चन भक्ति होई, विष्णु स्मरणम अर्चनम। अर्चना होंदी पूजा। पूजा भी रोज करनी, रोज पूजा करनी। कि निजम नहीं टुट्टे थुआढ़े। निजम कन्नै पूजा करने कन्नै पापें दा नाश होंदा। निजम नहीं तोड़ना, निजम कन्नै पूजा करनी। नियम कन्नै की पूजा कीती जंदी? पाप खत्म होंदे बंदे दे निजम कन्नै। जे निजम टुट्टी जा ते इंसान फिर पापें दे गेटा च फसी जा। जेह्ड़ा भी तुसें अपना कोई निजम बनाए दा, सवेरे न्हौना, कोई सूरजै गी जल देना, तुलसी गी जल देना, पूजा पाठ करनी, ओह् निजम नहीं त्रुट्टना चाहिए। अर्चना, एह् चौथी भक्ति है, अर्चना। ओह् करनी करनी पूजा, क्योंकि मन ते नहीं चाहता कि मैं कुछ करां, एह् मन चाहता मैं बेह्ला बेही रहां। एह् इन्ना आलसी ऐ, एह् चाहता कि मैं बेही रहां, बस बेह्ला बेहियै मैं कुसा दियां परोखां करदा रहां, कुसा दा बुरा सोचदा रहां। एह् आलस, एह्दे कन्नै मन गंदा होंदा, मन मैला होंदा। इस मन गी लाइयै रक्खेआ पूजा पाठ विच। इस मन गी कदें बेह्ला नहीं रक्खना, भगवान दी पूजा च लाइयै रक्खना इस। फिर एह् मन आस्ता आस्ता सिद्धा होई जाना। जिन्ना एह् मन बेह्ला होग, इन्ना शरारती होग, इन्ना भैड़े विचार सोचग, गंदे विचार सोचग। इसी कुसै ना कुसै सेवा च लाइयै रक्खना, गुरु सेवा च लाइयै रक्खना, भगवान दी सेवा च लाइयै रक्खना। तुसें दिक्खेआ ना, तीसरी पातशाही गुरु अमरदास है ना, ते ओह् सवेरे 6 किलोमीटर पानी लैन जंदे हे ब्यास नदी दा, गुरु गी स्नान कराने वास्ते। 85 साल दी उम्र हुंदी ते गुरु घर गे ते गुरु ने उंदी सेवा केह् लाई कि तू 4 बजे पानी ब्यास नदी दा लेआना ते गुरु लेई गर्म करियै पानी स्नान कराना, स्याला दे दिन। ते 6-7 किलोमीटर खंडूर साहब दा ब्यास नदी पानी, 6 किलोमीटर सवेरे पानी लैन जाना, उम्र 80-85 साल, ते गुरु गी स्नान करवाना। ते राती मौके केह् करदा हा ओह्? राती मौके अपने बाल जेह्ड़े हे लम्मे हे, सिख ते है, बाल बन्नी ओड़दा। कुसा बूह्टे कन्नै, डाह्ली कन्नै बाल बन्नी ओड़दा। कुसा ने पुच्छेआ कि तू बाल बन्नियै कैह्ली सौन्ना? आखन लगा, ऐसा निं होऐ 4 बजे गुरु गी स्नान कराना होंदा ते मेरी नींदर गै निं खु'ल्ले। जिसलै मिगी नींदर औग ते खिच्च लग्गग ते मिगी जाग आई जाग। क्यों कि 4 बजे गुरु गी अमृत स्नान करवाना होंदा, ते जे मैं सुत्ते दा रेहा ते गुरु गी स्नान कि'यां? ओह्दा निजम ऐ, ओह्दा निजम ऐ। अपना निजम निं तोड़ना। एह् निजम जेह्ड़ा बंदे गी पापें कोलू बचांदा। ते बाल इस करियै बन्नी लैंदा हा ओह् कि मिगी नींदर निं कुतै आई जाए, टैम दा बी गुरु दी सेवा च हाजर होई जा। केईं बारी बंदा सेई जंदा ते उसी चेता भुल्ली जंदा सेवा दा। जेह्ड़े लोकें कमाइयां कीती दियां, मैं उंदियां कथां सना ना, जिनें नाम दी कमाई कीती दी ऐ, भजन दी कमाई कीती दी ऐ, जेह्ड़े लोक रब कन्नै मिले दे न, उंदियां गल्लां न। आलसियें लेई ते कुछ बी हैनी ऐ। आलसियें लेई ते अपना शरीर बी बर्बाद करियै जाना उ'नें। एह् शरीर जेह्ड़ा दित्ते दा परमात्मा ने सानू, इत्थूं दा बी अगर एह्दे कोल नीच चलिए ते फिर असें मनुक्ख जन्म कैह्दा मिले? मनुक्ख जन्म बार-बार थोड़े मिलना, मिली गेदा ऐ। तो मैं सना रहा हा, अज्ज थोड़ी मेरी सेहत ठीक नहीं है, क्यों? इक थकावट, दूआ नींदरे, त्रीया जिसलै मैं लुधियाने डाक्टर गी दस्सेआ, उसलै मिगी 102 बुखार। लुधियाने डाक्टर आखला, "इन्ना बुखार तेरे सिर होई गेदा, तू कि'यां चला?" तो इस करियै थकावट कन्नै यात्रा विच बुखार बड़ा तेज चला दा हा, ते ओह् मेरे कोल बिल्कुल बी उसलै इ'यां सिर नहीं उट्ठा दा। जिसलै मैं दस्सेआ डाक्टर गी, सरदार डाक्टर हे उत्थै, आखदा, "तुगी ते बुखार गै बड़ा।" ते उ'नें बेचारे ने फिर दो खराकां दित्तियां, ते ओह्दे कन्नै थोह्ड़ा जेहा शरीर हल्का होआ, दर्दां दुर्दां थोह्ड़ियां। तो मेरा आखने दा भाव एह् है कि स्हेई कुसै ने आखे दा ऐ, "हड्डे पैरें दा रेही ते राम जपन गई।" हून पता लग्गा दा कि जिसलै बंदे दा टैम होंदा ऐ कुछ करने दा, उसलै बंदे गी फुर्सत नहीं ऐ। ते जिसलै बंदे दा शरीर बेकार होई जंदा ऐ, फिर बंदे कोल होंदा कक्ख नहीं, सुआ पछतावे, सुआ पछतावे दे कक्ख नहीं ऐ। फिर उ'ऐ स्हाब होई जाना, हरि दे सामने सिर नीमा करने पौना, जि'यां हाथी ने कीता। हाथी ही ना, हाथी दी कथा भागवत च आंदी है ना। साढ़े हाथी गजराज, सिर नीवां कीता। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम सहारा बन जाओ। मेरे राम सहारा बन जाओ। सीताराम सहारा बन जाओ। सीताराम सहारा बन जाओ। राधे श्याम सहारा बन जाओ। राधे श्याम सहारा बन जाओ। सहारा बन जाओ। नंदलाल सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। दीनानाथ सहारा बन जाओ। दीनानाथ सहारा बन जाओ। नंदलाल सहारा बन जाओ। नंदलाल सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। ओ सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सना दा कि निजम दे बारे च, नित निजम कन्नै इंसान पापें कोलू बची रौंह्दा। अपना नित निजम कदें अपना भंग नहीं होन देना। जेह्ड़ा अपना रोज दा नित निजम ऐ, उसी करना। जिदा नित निजम कोई नहीं, ओह् दिनों दिन पापां दे गेटां च फसदा जंदा। गुरु अमरदास दा नित निजम हा कि 4 बजे सवेरे 6 किलोमीटर दूर गागर पानिया दी लिआनी ते गुरुदेव गी स्नान कराना। ते राती मौके भजन करना ते बाल जेह्ड़े न ओह् बूह्टे कन्नै बन्नी ओड़ने, दरख्ता कन्नै अपने बाल बन्नी ओड़ने। कैली कि जे मेरे कोल सलोई जा ते गुरु गी स्नान कि'यां होग? जे मिगी नींदर आई गेई ते गुरु गी स्नान कि'यां होग? 4 बजे गुरु गी बी स्नान कराना होंदा, फिर गुरु महाराज ने भजन उप्पर बौह्ना होंदा, ते जे मि'यें सुत्ते दा रेहा ते गुरु गी स्नान कि'यां होग? इस करी बाल बन्नी कि मिगी टैम दी जाग ते नित निजम कोलू दूर नहीं होई। नित निजम एड्डी बड्डी चीज है महाराज। नित निजम जिदा कोई नहीं, समझना कि ओह् इंसान है कि नहीं है। नित निजम बगैरा ते इंसान पशु है। अपना नित निजम जेह्ड़ा ओह् कायम होना चाहिदा इंसान दा। अपनी पूजा पाठ जेह्ड़ी ओह् करनी करनी है, ओह्दे कन्नै इंसान पाप कोलू बचदा। तो 80-85 साल दी उम्र विच भी आलस नहीं शरीर दे विच। 85 साल दी उम्र है, फिर भी शरीर च कोई आलस नहीं। अपना नाम जपना ते गुरु सेवा करनी, नाम जपना, गुरु सेवा करनी। एह् लोक कमाइयां करियै, कमाइयां करियै रब कोल जाई बैठे, रब दे बनियै रब रूप होई। मनुक्ख जन्म रब रूप बनने वास्ते ऐ, मनुक्ख जन्म रब कन्नै मिलने वास्ते ऐ। साढ़ा खाई ओड़ेआ, सेई ओड़ेआ, एह्दा केह् जीवन ऐ? कुछ बी जीवन नेईं। एह् ते सिर्फ अपने आप कन्नै धोखा करा दा बंदा, अपने आप कन्नै ठग्गियां करी जा दा बंदा, अपने आप कन्नै गै, मतलब, इक दिन पछताने पौना। जिन्ना चिर एह् शरीर चलदा, इन्ना चिर कुछ करदे रवो बस। तो मैं सना दा हा उस समय विष्णु स्मरणम, स्मरण कैह्दा करगे? जो अस सुनगे, ओह्दा सिमरन करगे। अर्चनम, अर्चनम पूजा, जो भी पूजा करने अस, भगवान आखदे पूजा करो, जो भी पूजा करने, जियां इक निजम बनी ऐ, मेरा निजम ऐ सवेरे सालिग्राम दा पूजन करना, ओह् करना ऐ। क्योंकि विष्णु पूजा, नारायण पूजा, कृष्ण पूजा। तो निजम ऐ, निजम बंदे गी पाप कोलों बचाना, अपने निजम च बज्झे रहो। अर्चनम वंदनम सख्य आत्म निवेदनम। फिर कोई मंदर ऐ, कोई गुरु दा रूप ऐ, उसी वंदन करो, प्रणाम करो, ओह्दे कन्नै भी आशीर्वाद प्राप्त होंदा। तो मैं सना दा हा कि फरीद दी मां ने अपना पुत्र लक्ष्य बनाए दा हा कि संत बनाना, ते बनाई ओड़ेआ उन्नै। रोज शक्करा दी पुड़ी बिन्ने ख'ल्ल धरी ओड़दी। इक दिन मां गी शक्कर धरना भुल्ली गेई। मां चली गेई खेतरा बिच। मां दा एह् लक्ष्य नहीं कि मैं पुत्तरा गी डाक्टर बनाना, इंजीनियर बनाना, कुछ बनाना। उसी एह् लक्ष्य मैं पुत्तरा गी फकीर बनाना, इक नंबर दा साधु बनाना। तो आखदे बनाई ओड़ेआ उन्नै। इक दिन शक्कर धरना भुल्ली, आपूं चली गेई खेतरें च। परमात्मा दूर ते नहीं ऐ, परमात्मा बिल्कुल कोल ऐ, नेड़े ऐ। जेह्ड़े ब्रह्म ज्ञानी लोक होंदे, ओह् बिल्कुल परमात्मा गी अंग संग दिक्खियै चलदे। उं'दा कर्म टेढ़ा होई गै नहीं सकदा, उं'दा कर्म माड़ा होई गै नहीं सकदा। जेह्ड़ा इंसान हर समें ईश्वर गी कन्नै लेइयै चलग, ओह् कि'यां माड़ा कर्म करग? माड़ा कर्म ते उसलै इंसान करदा ऐ जिसलै बंदे दे अंदर न्हेरा होंदा, परमात्मा गी दूर समझदा, उसलै ओह् माड़ा कर्म करदा। जेह्ड़ा परमात्मा गी बिल्कुल अंग संग समझियै चलग, ओह्दे कोल माड़ा कर्म होना गै नहीं। ओह्दे कोल जेह्ड़ा कर्म होना, अच्छा गै होना। माड़ा कर्म होआ दा गै उसलै जिसलै बंदा ईश्वर गी परे समझा। उ'ऐ माड़े कर्म साढ़े लेई फाह् बनी जंदे, स्यापा बनी जंदे। महाराज जी, मैं दिक्खा दा हा, मैं केदारनाथ जा दा हा, ते जेह्ड़ियां उत्थै खच्चरां चला दियां हियां, उ'नें खच्चरें अ'ल्ल दिक्खियै मिगी रोना आवा। ओह् खच्चरां जेह्ड़ियां उत्थै उप्पर हेठ जा दियां हियां, उं'दे अ'ल्ल दिक्खी दिक्खी मिगी इ'यां रोन आंदा हा, परमात्मा, इ'नें केह्ड़े माड़े कर्म कीते दे होगे? ना बचारियां कुतै पानी मंगी सकदियां, जीभां कड्ढी दियां, साह् फुल्ले दे, पिच्छू त्रंबड़ बज्जा दे, केइयें कोल उट्ठन गै निं होआ। ते मी बेहियै सोच करा दा हा, इ'नें बचारें केह्ड़े कर्म माड़े कीते दे होङन, जेह्ड़ियां अज्ज इत्थूं दियां खच्चरां बनी दियां। हैं? तो मी दिला च सोचा दा हा, सच्चें गै संत टटेआई टटेआई मरी जंदे न। इ'यै गल्ल संत समझांदे समझांदे मरी जंदे न, पर जेह्ड़ा बंदा नेईं समझदा, उं'दा फिर एह् हाल ऐ। ओह् बी बचारियां केह् सोचदियां होङन कि साढ़ी कि'यां खलासी होग। ओह् ते इत्थै गै जमदूतें दे पल्ले पेई गेदी। बड़ी बुरी हालत, बहुत बुरी हालत। ते बुरी हालत उसलै गै बंदे दी होंदी जिसलै बंदा मन मर्जियां करदा, जिसलै बंदा, तां मी सोच करा दा हा, ऐवें संत टटेआंदे रौंह्दे न। सवेरे बोलियै रातीं सिद्धा बोली, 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 वाक्या स्हेई टकयांदे न। जेह्ड़ा उं'दे आखे लग्गी जंदा वाक्या, ते नेईं ते मारै टुरी जा। में ते उत्थै दिक्खी दिक्खी र्हान होआ हा। ते आखदे, में कुसा संत गी पुच्छेआ, "महाराज जी, इ'नें खच्चरें केह्ड़े कर्म कीते दे न, जेह्ड़ियां इन्नियां स'जा पा दियां न बचैरियां, हैं? बड़ा बुरा हाल इं'दा।" आखन लगा, "इ'नें खच्चरें झूठ मारे दा। ते जेह्ड़े खच्चरें दे कन्नै कन्नै चला दे न, इ'नें एह्दी झूठी गुआही दित्ती। इ'नें झूठ मारे दा, ते एह् जेह्ड़े कन्नै लेइयै उप्पर हेठ पले पले औंदे न, इ'नें झूठी गुआहियां दित्ती दियां, दोए स'जा पा।" तौबा, तौबा, हे भगवान, परमात्मा बचाया, कोई माड़ा कर्म निं होई जाए, कोई भैड़ा कर्म निं होई जाए। एह् भैड़ा कर्म बुरा हाल करदा ई बंदा। सच्च बी आखा दा भाई, भगवान गी अगर आखां, "भगवान, कोई माड़ा कर्म निं होई जाए।" एह् माड़ा कर्म ऐसा बीज होंदा भैड़ा, एह् जिसलै उगदा ना, इसी बहुत गै गंदा फल लगदा। ओह् फल फिर दिक्खियै बंदा पछतांदा, "भाई, में केह् कीता?" कोई माड़ा कर्म निं होई जाए। अच्छे लोकें दी संगत देआं, अच्छे समझदार लोकें दा संग देआं, कि जित्थै माड़े कर्म आह्ले पासै अस जाचै गै नेईं, नेईं ते एह् जेह्ड़े माड़े कर्म न, ते जीव दा बुरा हाल करदे न। बड़ी स'जा एह्दी मिलदी ऐ महाराज। पाप दी दुनिया दिक्खा दे अस। उसलै बंदे गी आंदा पछतावा, भी एह् कैह्ली होए दा? खरे उ'नें केह्ड़े कीते दे, तां रब्ब ने थोड़े कुसै कन्नै गलत करना। पर उ'नें कीते दे ते रब्ब उत्थै केह् करे? अपने कर्में दी स'जा बंदा पांदा जिसलै पांदा। पर पछतावा होंदा, फिर नेईं होना चाहिदा। पर खरे उ'नें उसलै ते नेईं समझी दी होवे। में आखेआ, सचमुच जेह्ड़ा संत इन्ना टटेआंदे न, ओह् स्हेई टटेआंदे न। फिर बंदे बनो, बंदे बुरी कड़िक्की च फसी जा, ऐसी कड़िक्की च फसगे कि उत्थूं निकलना बी मुश्कल होई जा, खलासी कराना मुश्कल होई जंदी ऐ महाराज। हून आखे हो खच्चरां खलासी कराई लै, नेईं कराई सकदे, नेईं कराई सकदे। इक गी ते मारी मारी थुआ दे, ओह्दे कोल उट्ठन गै नेईं होआ दा बेचारी, लत्तां गै रेही गेदियां। ते जिसलै कीड़े पेई जंदे ते फिर छोड़ी ओड़दे, जा परती लो। ते आखर कर्म माड़ा ते तां गै स'जा पा दे न। उ'नेंगी दिक्खियै गै डर लग्गा हा, दूर गै जाना, दूर गै जाना। उ'नेंगी दिक्खियै डर लग्गी गेआ कि परमात्मा, एह् केह्ड़ा माड़ा कर्म करी आए दे न जेह्ड़े अज्ज इत्थै भोगा दे न। तो में सना दा हा तां, इस करियै माड़ा कर्म निं करना, अच्छा कर्म करना, क्योंकि अपने लेई कंडे निं खलारने, अपने अग्गें कंडे कदें निं खलारने। जेह्ड़ा बंदा अपने अग्गें कंडे खलारदा, ओह् अपने आपा दा दुश्मन ऐ। ओह् कुसै दा कक्ख निं, ओह् अपने आप दा दुश्मन ऐ। अपना रस्ता साफ करना, अपने रस्ते गी साफ करना आए दे आं अस। साफ करो, अच्छे कर्म करो, राम जपो। थोड़ी जेही जिंदगी ऐ, मता चिर इत्थै कुछ निं ऐ, कक्ख निं लेइयै जाना इत्थूं कुसै ने। कुछ निं थुआढ़ा, ना मेरा ते ना थुआढ़ा। जद है गै कक्ख निं ते फिर माड़े कंडे कैह्ली खलारने लगे? ऐन साफ करो, तौले तौले रस्ता अपना साफ करी लैओ, ते साफ रस्ते जागे ते बची जागे। अपने अग्गें कंडे खलारियै राम नाम जपो। राम नाम कोलू बड्डा सारा कोई नहीं, कोई ऐसा स्वा राम नाम। तो परमात्मा आई है, परमात्मा ने शक्करा दी पुड़ी धरी है। फरीद ने जिस दिन परमात्मा दी शक्कर जीभ कन्नै लाई ना, उस्सा दिन कोलू ओह्दा समाधि लग्गी। उसी रब लब्भना शुरू होई, आनंद आना शुरू होई। मां दौड़दी बाहरा औंदी, दिखदी मेरा पुत्तर रोआ दा, ते उस दिन रोआ दा हा, हाय क्या स्वाद है रब दे नाम च। मां शक्करा दी पुड़ी लेई आई, आखन लगी, "बच्चू, शक्कर खाई लै।" उन्नै आखेआ, "मां, जेह्ड़ा स्वाद अज्ज खाई आया मैं रब दे घर, ओह् स्वाद तेरी शक्करा च नहीं। तेरी शक्करा च स्वाद इन्ना चिर है जिन्ना चिर रब दी शक्कर नहीं खाद्धी दी। अज्ज मैं राम नाम दी शक्कर खाई आया, हून मिगी शक्करा आह्ले पासै ख्याल नहीं रेहा।" मां बड़ी खुश होई कि मेरे पुत्तरा गी परमात्मा दे नाम दा स्वाद पेई। जो मेरा लक्ष्य है, जो मैं चांह्दी ही, ओह् मेरे पुत्तरा गी स्वाद आन लगी पेआ। आखन लगा, "मां, हून मेरा घर दिल नहीं लगा, हून मेरा इत्थै दिल नहीं लगा, हून मैं चलेआ कुतै बियाबान जंगल दे विच रब गी तुप्पन लगा।" जेह्दे नाम च इन्ना स्वाद, ओह् आपूं किन्ना सुआदला होग। "मां, मिगी आज्ञा दे, मैं जां।" ते मां आखदी, "पुत्तर, जे जाना ना, ते फिर असली साधु बनेआ, नकली नहीं बनेआ। साधु बनना ते खानदानी, असली साधु बनना, जेह्दे कन्नै दुनिया गी फायदा होवे, समाज गी फायदा होवे। छड़ा अपने ढिड्डा लेई साधु बनिए ते ओह् साधु कैह्दा? साधु बनना ते असली साधु बनना, अव्वल ते बनना नहीं है। साधु बनना ते साधु बड़ी उच्ची जात है, साधु दी बड़ी उच्ची पावर होंदी। साधु दाता होंदा, साधु मंगता नहीं होंदा। साधु देने आह्ला होंदा, लैने आह्ला नहीं। जे साधु बनना ई पुत्तर, ते फिर इक नंबर दा साधु बनेआ, ते नेईं ते इत्थै पैर नहीं धरेआ।" आखन लगा, "मां, इक नंबर दा बनग।" उन्नै आखेआ, "मां, फिर मैं जंगलें च जाइयै खांग केह्?" ते मां ने केह् कीता? 13 साल दा फरीद, मां ने इक लकड़ी दी रुट्टी बनाई, लकड़ी दी रुट्टी, ओह्दे विच रस्सी परोइयै ना ते गला च पाई ओड़ी फरीद। आखन लगी, "जा पुत्तर, राम जपेआ हून।" ते आखन लगा, "मां, खां केह्?" उन्नै आखेआ, "इस लकड़ी दी रुट्टी गी टक्क मार लै।" तां फरीद ने आखे दा, "रोटी मेरी काठ की", काठ होंदी लकड़ी, "रोटी मेरी काठ की, लाहवन मेरी भुक्ख, जिन्हां खाधियां चोपड़ियां, घणे सैह्नगे दुख।" ते मतलब, तां उन्नै आखे दा, "उठ फरीदा सुत्तेआ, दाढ़ी आया बूर, अग्गा रह गया नेड़े ते पिच्छा रह गया दूर।" फरीद आखा दा, "उठ, अजे भी जाग नहीं आवा दी, अग्गा बिल्कुल नेड़े रेही गेदा ऐ। 40-50 साल उम्र होई ऐ ते 2-3 सालें दा परौह्ना रेही गेदा तूं इत्थै, ज्यादा चिर थोड़े। 3-4 साल दे, 50 साल भोगियै कक्ख नहीं लब्भा।" ते मास, एह् दुख नैना ना खाई, मैनू पीर लगदी। दिक्खो भाई, आखा दा कावां, सारा शरीर तू खाई ओड़ेआ, मैं तुगी नहीं मना कीता, अक्ख नहीं खाया। अक्ख कन्नै पीर दिक्खना, मैं गुरु दिक्खना ऐ। पीर होंदा गुरु, अजे रब दिक्खना मैं, अक्खां नहीं खाया, बाकी तू खाई लै। तो अज्ज 3 जुलाई ऐ, पिछली बारी 3 जुलाई गी एह् मूर्ति स्थापना होइयां, अज्ज आह्ले दिन 3 जुलाई गी गुरु पुन्नेआ। अज्ज बड़ा बड्डा दिन ऐ, द्वादशी। अज्ज दिक्खो केड्डा बड्डा दिन ऐ, द्वादशी। द्वादशी सुदामा दी पत्नी ने मंगी ही भगवान कोल। जिसलै भगवान कृष्ण सुदामा दे घर गे ते सुदामा दी घर आह्ली गी आखेआ, "मैं तुसेंगी सुख नहीं देई सकेआ, तुस मंग मेरे कोलू अज्ज, मैं खुश आं, जो मंगगी सो मैं देई ओड़ङ।" ते सुदामा दी पत्नी ने आखेआ हा, "कृष्ण, जे मिगी देना ते मिगी एह् दे, मेरे घर रोज द्वादशी हो, रोज द्वादशी।" भगवान आखन लगे, "ओह्दा केह् मतलब?" उन्नै आखेआ, "द्वादशी गी लोक भंडारा करदे, द्वादशी गी भंडारा खलांदे लोक, ते मेरे रोज भंडारे हो, रोज मेरे घर साधु ब्राह्मण खाइयै जान, मेरे घरा दी चुल्ल जेह्ड़ी, अग्ग जेह्ड़ी ऐ, ओह् ठंडी नहीं होनी चाहिदी।" एह् सुदामा दी पत्नी ने मंगेआ, "मेरे घर चुल्ल बलदी रौह्नी चाहिदी, अग्ग ठंडी नहीं होनी चाहिदी, रोज द्वादशी होवे, रोज मेरे घर कोई रुट्टी दा ग्राह खाइयै जाए।" भगवान विराजमान होए, जिन्ने भी भगवान ऐ, अज्ज आह्ले दिन। इस बारी गुरु पुन्नेआ 21 तरीक आवा दी, इस म्हीने दी 21 तरीक। पिछली बारी अज्ज आह्ले दिन आई, चलो अज्ज भी दिन बड़ा शैल, द्वादशी ऐ, भंडारा ऐ, अज्ज भी भगवान दा दिन शैल मनाना असें। तो 21 जुलाई गी भगवान दियां मूर्तियां असें गुरु पुन्नेआ गै मनानी ऐ, क्योंकि गुरु पुन्नेआ ही असें भगवान गी रक्खेआ हा इत्थै विराजमान होए। 21 जुलाई गी गुरु पुन्नेआ ऐ, तो इक दिन पैह्ले अखंड पाठ होग, जि'यां हर साल होंदा, रामचरित मानस दा अखंड पाठ हर साल होंदा। 24 घैंटे दा पाठ। वैसे ते 7 दिन रक्खना, पर गर्मी बड़ी ऐ, गर्मी च इन्ना बंदोबस्त नहीं होंदा, क्योंकि गर्मी च ज्यादा गर्मी ऐ, इस करियै असें खंड पाठ 24 घैंटे दा रक्खना। 20 तरीक सवेरे खंड पाठ बेही जाना रामायण दा, 21 तरीक सवेरे समाप्त होग। ओह्दे बाद च हवन सवन पूजा पाठ होइयै ते उस दिन फिर गुरु पुन्नेआ जेह्ड़ा दिन मनाना, ओह् इक दिन साला दा होंदा। साल बिच जेह्ड़ा इक दिन ऐ गुरु पूजा दा दिन, गुरु पूर्णिमा उसी आखदे। उस दिन दूरा दूरा संगतां सारियां कट्ठियां होनियां, जिन्ने बी गुरु भाई गुरु प्रेमी हैन, ओह् साला च इक बारी दूरा दूरा सारे आना होंदा। उस दिन तुसें पता गुरु दा दिन मनाने वास्ते साढ़े लिखे दे गुरु पुराण च कि जेह्ड़ा बंदा साल च गुरु पुन्नेआ गी गुरु महाराज दे दर्शन नेईं करदा, ओह्दे साला दे पुन्न खत्म होई जंदे। एह् पैह्ले बी लिखे दा गुरु पुराण दे बिच। ते इस करी उस दिन ते सारी संगत औनी ऐ, जिन्नी बी संगत ने नाम लेदा, पंजाब चों, हिमाचल चों, सुंदरमणि दा, अखनूरा, जिन्ने बी लोक हैन, सारे उस दिन कट्ठे होंदे न इत्थै, हर साल होंदे न। तो बड्डा ध्याड़ा उस दिन शैल विधि कन्नै पूजा पाठ करियै ते फिर दिन मनाया जाग। और हर साल दी तरह जि'यां अग्गें होंदा, 21 जुलाई गी गुरु पूर्णिमा, 20 गी खंड पाठ बेही जाना रामायण दा सवेरे। होर बी तुसें कोई सेवा सुवा जेह्ड़ी कोई ऐ, जि'यां अगर पैह्ले करदे ओ, इ'यां पैह्ले शैल आश्रम दी सेवा सुवा करी ओड़नी, क्योंकि उस दिन दूरा दे लोक ते आनियै सेवा करी निं सकदे, उ'नें ते सिर्फ उस दिन आना, पर जेह्ड़े लाग्गे लाग्गे दे न, उ'नें सेवा करनी। शैल दिन बड़ी धूमधाम कन्नै मनाना, जि'यां हर साल अस मनाने आं। गुरु पूर्णिमा इक दिन बड़ा बड्डा इत्थै मनाया जंदा, ते जां जेह्ड़ा विष्णु यज्ञ होंदा। ते अज्ज आह्ले दिन, पिछली बारी अज्ज आह्ले दिन मनाया हा, 3 जुलाई गी पिछली बारी गुरु पूर्णिमा होई ही, ते 3 गी गै भगवान आए हे। अज्ज द्वादशी ऐ, बड़ा अच्छा दिन ऐ, और भंडारा द्वादशी गी बड़ा, उद्धरा चार धाम दी यात्रा करियै अज्ज गै, ते अज्ज गै भगवान ने किन्ना शैल दिन देई ओड़ेआ, भंडारा करने दा बी मौका देई ओड़ेआ। उद्धरा द्वादशी अज्ज तिथि। दिक्खो, जिसलै भगवान उप्पर छोड़ी ओड़ो ते भगवान फिर आपूं गै योग जेह्ड़े सारे सिद्ध करी ओड़दा, आपूं गै योग शैल बनाई ओड़दा। तो इस करियै अज्ज गै चार धाम दी यात्रा मेरी पूरी होई ऐ, तो अज्ज गै द्वादशी बी ऐ, सत्संग बी होई गेआ, भंडारा बी होई गेआ, भगवान दा कीर्तन बी होई गेआ। तो हून अगली सूचना इ'यै जेह्ड़ी में तुसेंगी दित्ती ऐ कि 21 तरीक गुरु पूर्णिमा मनाइयै, 23 तरीक सतवाह् बेही जाना, राम कथा बौह्नी ऐ हाजीपुर तलवाड़ा पंजाब दे बिच खुंडे ग्रां च, हाजीपुर दे बिल्कुल कोल। 9 दिन ओह् कथा चलनी। फिर 5 तरीक कथा बेही जानी काठगढ़ शिव मंदर दे बिच। काठगढ़ जेह्ड़ा आप शंभू ऐ, ओह्दे दर्शन, सावन मास ऐ ना, ओह्दे दर्शन करने वास्ते दूरा दूरा संगतां आंदियां न। आप शंभू ऐ, काठगढ़ मशहूर मंदर ऐ, उत्थै 5 जुलाई गी कथा, 5 अगस्त गी कथा बेही जानी, ओह् बी 9 दिन दी कथा शिव पुराण होनी। तो इस करियै इक भजन जेह्ड़ा ओह् गाने आं, ओह्दे बाद च आरती करने आं, क्योंकि अज्ज थोह्ड़ा शरीर मेरा ठीक निं ऐ, इस करियै। आओ, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। मैं सुना दा हा कि साढ़ी देवी होर बड़ियां शैल गल्लां तुसेंगी सना दे, बड़ा मजा। मजा आवा दा हा, मैं अंदर बेहियै सुना दा हा। साध्वी होर, क्योंकि संत ना, एह् संत ना, संतें गी पता होंदा ऐ कि सेवा केह् होंदी। बड़ियां शैल गल्लां सना दे हे, मिगी बड़ा मजा आवा दा हा सुनने गी। अंदर बैठे दा हा मैं, कि गुरु दी सेवा दे बारे च दस्सा दियां हां, गुरु भक्ति दे बारे च दस्सा दियां हां। बड़ा मजा आंदा जिसलै कोई गुरु दी गल्ल करदा ना, ते बड़ा आनंद आंदा। ते स्हेई आखा दियां, सत्संग केह् ऐ? सत्संग इ'यै ऐ। छड़ा सत्संग सुनी ओड़ेआ, ओह्दे उप्पर अमल नहीं कीता, ते ओह् सत्संग कैह्दा होग? बड़ियां सुंदर गल्लां सना दियां। ते सत्संग असें बड़े सुने न, लेकिन हून थोह्ड़ा जेहा ओह्दे उप्पर चलचे। जिन्ने धोड़ी ओह्दे उप्पर चलगे नेईं, साढ़ा जीवन नेईं बदलना। बड़ा सुंदर देवी सत्संग करा दी, बड़ा मजा आवा दा मी अंदर बेहियै सुनने दा कि गुरु घर आना चाहिदा, कोई सेवा करनी चाहिदी। जि'यां पिच्छे रजाइयां धोनियां हां, कंबल धोने हे, सेवा करनी, एह् सत्संग होंदा, इ'यै सत्संग सेवा गै। छड़ा आनियै सुनियै ओह्दे कन्नै केह् होना? कुछ नहीं होना ओह्दे। कोई फायदा नहीं ओह्दे कन्नै। असें सत्संगी बनना ऐ। सत्संगी कौन ऐ? तुस गांदे बड़ा शैल, मीरां संतां दे जूठे भांडे मांजदी, गाना नहीं ऐ, ओह्दे आह्ले अमल गी लेआना ओह्दे। एह् बी संतें दा डेरा ऐ, एह् बी साधें दा डेरा ऐ। संतें दे डेरे जेह्ड़ी सेवा करनी, ओह्दे कन्नै गै पाप धुचदे न। छड़ा गाइयै चली गे, सुनियै चली गे, ओह्दे उप्पर कीता निं असें कक्ख बी, ते कोई फायदा निं साढ़ा सत्संग सुनने दा। सत्संग दा उ'ऐ फायदा सुनने दा। बड़ियां शैल गल्लां देवी होरें दस्सियां, बड़ा मजा आया मिगी अंदर सुनने दा, तां निं मिगी बाहर आवा कि वाकई ओह् सत्संगी होंदा, जि'यां में तुसेंगी सनाया ना कि बाबे अमरदास दी कथा, तीसरे गुरु, कि बाल बन्नी लैंदा हा रातीं, कि कुतै गुरु, में सुत्ते दा निं रवां ते गुरु दे स्नान करने दा टैम निं होऐ। तां बाल बन्नी लैंदा हा कि खिच्ची लैग बालें दी ते जाग आई जाग। में सुत्ते दा निं रवां ते टैम निं होई जाए। एह् सेवा होंदी ऐ। सेवा इक शौक ऐ, शौक कन्नै सेवा होंदी। जेह्दे मन च शौक नेईं, ओह् ते बंदा डैड ऐ, ओह् जींदा थोड़ी। सेवा शौक कन्नै करनी। साढ़ा गुरु घर दी सेवा, गुरु दी सेवा होंदी कि किन्नी किन्नी दूरा संगतां औनियां, संत परौह्ने, संगतां परौह्ने औनियां न। असें सोचना कि अस केह् सफाइयां करनियां। आनियै कंधें गी कपड़ा मारो, मूर्तियें गी साफ करो, दूरा दूरा संगतां आन, दिक्खन, वाकई भाई कोई इत्थै संगत रौंह्दी ऐ। लाग्गे लाग्गे दी संगत नहीं करना, दूरा गुरु घर गी चिट चटैन करियै रक्खो कि जेह्की, क्योंकि गुरु पुन्नेआ पर ते हर इक बंदे ने औना। ते आनियै दिक्खे, फिर वाकई कोई सेवा आए, उस्सा टैम अपने फेरा टोरा मारेआ, चली गे। ओह् ते इ'यां अपने आप कन्नै ठगी करा दे आं अस, अपने आप कन्नै धोखे करा दे। कुसै दा कक्ख निं ओह्दे च नुकसान। ओह् ऐ जेह्ड़ा बंदा सेवा करे, सेवा करियै जिस बंदे ने सेवा कीती दी, उसी मजा बी औंदा। जिन्नै सेवा कीती दी होग ना, उसी मजा आवा दा होंदा बड़ा। पक्की गल्ल ऐ, मेरा अनुभव ऐ। जेह्ड़ा सेवा करग ना, जिसलै जि'यां संगत कट्ठी होग, उसी मजा आना कि वाकई मेरी सेवा फली ऐ, मेरी सेवा दा कोई रंग लग्गा। ते जेह्ड़ा आया अपने खाद्धी बस मारेआ मूंहा पर हत्थ चली गे, ते उसी केह् मजा आना? उसी कोई मजा नहीं आना। मजा उसी औंदा जेह्ड़ा सेवा कीती दी होग, ओह् खलाइयै कुसै गी खाग, उसी मजा औग। मजा होंदा सेवा दा। सेवा जेहा कोई नजारा नहीं। तां ते में आखा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे। कान ते मेरे कम्म निं ओ करदे। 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 सतसंग सुनना तेरा मेरे अंदर मेरा। सतसंग सुनना तेरा मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। अक्खां ते मेरियां कम्म निं ओ करदियां। अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां। अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां। अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां। दर्शन करना तेरा मेरे अंदर हनेरा। दर्शन करना तेरा मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। जीभ ते मेरी कम्म निं करदी। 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 मैं सिमरन करना तेरा मेरे अंदर हनेरा। सिमरन करना तेरा मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। हत्थ ते मेरे कम्म निं, हत्थ ते मेरे कम्म निं करदे। सेवा करनी तेरा मेरे अंदर हनेरा। सेवा करनी तेरी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। पैर ते मेरे कम्म निं करदे। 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 सतसंग जाना तेरा मेरे अंदर हनेरा। सतसंग जाना तेरा मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राधे राम जी मेरे अंदर रहते। बोलो शंकर भगवान की जय। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधे कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख संपत्ति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। भाषण के धन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा। आस धरूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो भरता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय, केड़े वेले मिलूं बंसरी वाले, तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय, केड़े वेले मिलूं बंसरी वाले, तुमको लाला हे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरिहर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। राधा वर कृष्ण भगवान की जय। उमापति महादेव की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्य भावना हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरा वाली दा। बोल साचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। प्रसाद खाइए, सारे थोड़ा थोड़ा प्रसाद लीजिए। हरि ओम। तो अज्ज दी कथा महाराज जी दे यूट्यूब चैनल संत श्री जोगिंदर शास्त्री जी महाराज अले वाले, ये महाराज जी दा यूट्यूब चैनल है। ओम। तो गुरु पुन्नेआ आह्ले दिन जेह्ड़े नौजवान मुड़े न, ओह् सवेला आई जान।